अगर आप भी चाहते हैं कि डीडी धमाका का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को जरूर दबाएं। अभी सुन रहे हैं बगैवा से डीडी धमाका को। जब से आई घरे जबरदस्ती करे, जब से आई घरे जबरदस्ती करे, हमके रख दिहले मुर्गीबा ना के हो, हमके रख दिहले मुर्गीबा ना के हो। देवरा देवरा चुमा लिहले बानतिया हटा के हो। देवरा देवरा चुमा लिहले बा घुंघटा उठा के हो। देवरा चुमा लिहले बा इलाका किसी का हो धमाका दिवाकर दीवाना भाई का ही होगा। चुमा लिहले बा घुंघटा उठा के हो। देवरा कहेला झब झब दे दहे भौजी, देला के बाद उ करेला महना मौजी, करेला महना मौजी, करेला महना मौजी। कहेला झब झब दे दहे भौजी, देला के बाद उ करेला महना मौजी। नहीं दिले त बोले खिसिया के हो, नहीं दिले त बोले खिसिया के हो। देवरा देवरा चुमा लिहले बानतिया हटा के हो। देवरा देवरा चुमा लिहले बा घुंघटा उठा के हो। देवरा चुमा लिहले बा घुंघटा उठा के हो। यूपी बिहार में छा गया है डीडी धमाका। चुमा लिहले बा घुंघटा उठा के हो। राइटर चंदन ना जीते सब हारे घरे, शिवजी संवरिया मचानी पर चढ़े, चानी पर चढ़े, चानी पर चढ़े। राइटर चंदन ना जीते सब हारे घरे, शिवजी संवरिया मचानी पर चढ़े। प्रदीप देखले त कहले बाचा के हो, प्रदीप देखले त कहले बाचा के हो। देवरा देवरा चुमा लिहले बानतिया हटा के हो। देवरा देवरा चुमा लिहले बा घुंघटा उठा के हो। देवरा देवरा जब से आई घरे जबरदस्ती करे, हमके रख दिहले मुर्गीबा ना के हो, हमके रख दिहले मुर्गीबा ना के हो। देवरा देवरा चुमा लिहले बानतिया हटा के हो। देवरा देवरा आप सुन रहे हैं दिवाकर दीवाना चुमा भाई का लिहले बा बगैवा घुंघटा उठा के